श्री स्वामी समर्थ। जय जय स्वामी समर्थ। षोडशी मंत्र। ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं। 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 ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं
सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं
ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कायैलह्रीं
हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं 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 हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं
हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकल
ह्रीं कैलह्रीं हसकहलह्रीं सकलह्रीं